अग्निपथ के योजना के आवास कइले बाड़े स अग्निपथ के योजना के आवास कइले बाड़े स तीनी एगो नेतावा देश के नाश कइले बाड़े स तीनी एगो नेतावा देश के नाश कइले बाड़े स जवने मन में आवे बकवास कइले बाड़े स तीनी एगो नेतावा देश के नाश कइले बाड़े स तीनी एगो नेतावा देश के नाश कइले बाड़े स म्यूजिक बाय रोहित दीक्षित। वादा कइले रहन दे हम नौकरी करोड़ अब लेता में जानू त गर्दन मरोड़ केहू देता में जान केहू करे विरोध कब सुनत न मोदी जी कर वियोग दौड़ल धूपल सब निकास कइले बाड़े स तीनी एगो नेतावा देश के नाश कइले बाड़े स तीनी एगो नेतावा देश के नाश कइले बाड़े स जरता में लोग जरता में टरे तब काम नहीं करे मोदी जी बड़े नहीं करे नितन कोई बतिया विचार अरे बापा गलाई लो यूपी बिहार बैठी के कुर्सी देश के नाश कइले बाड़े स तीनी एगो नेतावा देश के नाश कइले बाड़े स तीनी एगो नेतावा देश के नाश कइले बाड़े स अग्निवीर के योजना के आवास कइले बाड़े स तीनी एगो नेतावा देश के नाश कइले बाड़े स तीनी एगो नेतावा देश के नाश कइले बाड़े स।